ओ लग्गी जोहार होरमरिन, कसे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन सुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। हाँ, एरा बेंजा डंडी जे रई इदिन CGL गही सिलेबस नू सजका रई। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सजका रई। संगे संगे इदिन PGT अरा JTET गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, और एन निमा गे डंडी गही लिरिक्स कमेंट बॉक्स नू चिआ लगोन और नीम मेन्दर का ई डंडिन एका बारी पाड़नर। हाँ, तो अक्कुन एन निमन ई डंडिन तेंगा लगदन। इदिन कुकोय तरा किचरी डबओ बारी इदिन पाड़नर नम्है। इद पुरखर गही तिंका डंडी हिके। और इदिन संगे संगे ई डंडी जे रई इदिन विशेष रूप नू एन बआ बेद्दोन क्लास 9 ता ख़द्दर गे ईद नलख चिओ का ई डंडी जे रई ईद गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन जे खीरी रई अइय्या ता ई डंडी हिके। हाँ, और ईद पुरखर गही तिंका लोक डंडी हूँ हिके। तो एरा डंडी गही रागे नीम झोकना गही चिहुट ननके। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई जसीपुरिया में लसे पैना नाम रे। ई चस पैना नाम जे राम रे। ई चस पैना नाम जे राम रे चस। ई जसीपुरिया में लस पैना नाम रे। ई चस पैना नाम जे राम रे। ई चस पैना नाम जे राम रे चस। ई दसो मन गे गोड़ो मिसो मन गे गो। ओड़ो कूड़ो नानुम मरा। आई डारे नू कूड़ ननुम बराई। ई दसो मन गे गोड़ो मिसो मन गे गो। ओड़ो डारे नू कूड़ ननुम बा। आरे बिसो मन गे गोड़ो डारे नू कूड़ो नानुम मराई। ई जसीपुरिया में लस पैना नाम रे। ई चस पैना सोमन गही गोड़ो सोमन गही गोड़ो डहरे नू गोड़ नन्नुम मना। आई डहरे नू गोड़ नन्नुम बराई। तेंगुकदन का नीम डंडी गही रागेन झुककर हन। डंडी निमा गे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।